ए बेटी, एक कप चाय बना दे, सिर दुखै मेरा। तन्नै शर्म नी आ री? तू बैठी बैठी ऑर्डर मारण लाग री है। खड़ी होकर बना ले ना, के तेरे हाड गोडे टूट गए? झोटा सी पड़ी तू सब दिन खाए खाए जावे। इसमें शर्म वाली कौन सी बात सै? क्यों? और तू मेरी बहू सै। बहू सूं, नौकरानी कोनी। तो बेटा, इतना काम तो मैं भी तेरे गेल लाग के करवाऊं सूं। तो चाय बना ले अपनी, एक कोपड़ी मन्ने भी प्या दे। सब दिन काम मैं करे जाऊं, बैठी बैठी तन्ने तो ऑर्डर मारने आवे हैं। इबे इतनी बूढ़ी कोनी होई है, समझ गई के? अच्छा है। हाँ। ए बेबे, ये तो चाला है कती। चल भीतर नै हो के चाय बना ले, और न्यू देख ले सब्जी के बनाओगी। पड़ी उरे, देखी ना जाती इससे। बेटी, मेरा सिर दुखै, मेरी आसंग कोनी आज। तो सिर दुखै मेरा के लेवेगी? तेरा तो रोज का काम हो रहा है, कदे तेरी कड़ दुखै है, कदे तेरा सिर दुखै है। रोज के न्यू नी बेरा कितने तेरे डॉक्टरां कै जावे है। बेटी, दुखै है ना जदे कहूँ सूं, धक्के तो कोनी कहंदी मैं। तू है ना मेरे आगे फालतू मत ना बोला कर, समझ गई? आई, मैं शर्म तो कर ली, तेरे तै छोटी कोन्या, बड्डी सूं मैं। बड्डी सै ते के लेगी, के लेगी बता दे? क्यों मेरा माथा गरम करण लाग रही, ओड़े पड़ जा ना बुढ़िया। ठीक सै बेटी, कर ले तू अपना काम। काम ना धाम। खुद बना के पी लूंगी। जा बना ले, चल। कोई ध्यान कोन देंदा, इतनी बड़ी बड़ी काकर पड़ी इसमें। फेर न्यू कह डांगर दूध कोन देंदे, सानी कोन चरदे। डांगर भी बड़का ही ढाल पालने पड़े हैं। के करे श्याणा? के करूँ हूँ? देखिए के हाल हो रहा है सानी का। कित कित मरूं मैं, डांगरां का करूं, घर का करूं, के करूं? के हो गया? ऐसा मुंह क्यां तै बना रही है बे? हो के गया? एक कप चाय की कही थी, मेरी आसंग कोन थी यार। उसने ठा के ना कति मारण नै भाजी सै। बहू कोनी, ये तो अपना काल आगी। श्याणा, इसी बहू होया करे के? मेरा तो बेटी बेटी करके ना लग सूख लिया, और वा सिर पे चढ़ती जावे सै। कसूर तो अपना ही है, जित तो लोभ लोभ में ब्याह ली। और लोभ भी के करेगा, अपने में कमी थी, लाचार था वो। मखा भी जिसी भी आओ है ले लो। श्याणा, वा तो कहंदी अच्छी लागे जो किमे ल्याई हो, या तो किमे ल्याई भी कोनी घर में, फिर भी इस तरीके तै बोले है। छोरे की कमी है, वो कोन बोलदा किमे भी इसते ही। मेरे ते भी खाण ना आओ है। मन्ने तो इसा लागे सै, कोई दिन में कदे मेरी घेटी ना भींच देवे या। तू क्यों कहा करे उसते काम की, जिसा अपना आप कर लिया करे। श्याणा, आसंग कोन थी मेरी, जा मारी कह दी मन्ने उससे। तो थोड़ी देर डट जांदी, मैं या सानी बे के आऊँ इन था। आप कितना काम करोगे? खेत में आप काम कर आए, डांगरां का आपने कर दिया, ये भी आड़े लाग रहे हो। टूक खाणे है तो काम करना पड़ेगा। लोगां ती सुनाण में के फायदा है, इसमें तो अपनी ही बेइज्जती है। सही कहे श्याणा, इसे शर्म में मैं मर ली। रामफल की बहू भी कहवे थी, आई थारे किस बात का रोला माचा रह सै? मन्ने तो या बात कह दी, म्हारे बहू थोड़ी सी सोकड़ी आ रही सै, बस ठाडू बोले जा सै, गाम राम में अपनी इज्जत बचांदी हांडू सूं, और के करूं? तो और के करां? आगे आगे इनका काम करदे हांडां हां, अर म्हारे दो वक्त की रोटियां पर लाले पड़ रहे हैं। कोई ना श्याणा, आप चिंता मत करो, चाल के रोटी खा लो। आपने रोटी भी ना खाई सवेरे तै आज। मैं तो रोटी खा लूंगा, तन्ने दवाई ली अक नहीं? कोई नहीं ली श्याणा, मेरा जी भर लिया दवाई खा खा कर ने। हाँ, ये पीसे न्यू लाण लग रहा हूँ तेरे पे, काल ने तेरे किमे हो गया तो मेरा तो कोई कोनी आड़े। कोई नहीं, इब ले लूंगी। चल। लेगी। तू चाल इतने, मैं ये काकर कुकर काढ़ आऊँ हूँ। मैं गेली ला के करवा दूंगी इस काम ने तै। सुणो है के? हाँ, सुणू हूँ, तेरी भी सुणू, तेरी माँ की भी सुणू, सबकी सुणू हूँ, सुणा दे तू भी। के करण लाग रही थी? चाय बनाण लाग रही थी, हाथ में दिखता नहीं के है? काल और रपिये दिए थे, वे दे ना मन्ने, जरूरत थी। के करेगा? माँ ने दवाई दवा के ल्याऊंगा। ओ, किमे नहीं उसका हाड पाट रहा, माँ ने दवाई दवा के ल्याऊंगा। रोज का काम हो रहा उसका, कुछ नहीं, सेर पक्का अनाज खा ले जब ना हो उसका, के हो गया इब उसके? अरे हाड पाटण वाली कौन सी बात होगी? बुखार हो रहा है, दवाई तो दवा के लानी पड़ेगी। आपां ना करांगे तो कौन करेगा? बुखार हो रहा होगा ना, घर में इतनी गोली पड़ी है, किस काम की आवेंगी? दे दे, डॉक्टर के रपिये गेरने जरूरी है? एक लीले पत्ते की गोली दूंगी, वो तो भाजी भाजी काम करेगी, उसका के हुआ था? यार, सारी हाण नू क्यां तासे रखा करे माँ ने तू? के कर दिया मन्ने? तेरी माँ का के घेटी में गूठा दे दिया, इसी ढाल कहण लाग रहा। चमचा ना बने घणा, मेरे धोरे रोटी खानी है तने। माँ, कै महीने है तेरी माँ और कै साल है तेरी माँ, न्यू बता दे मन्ने। ठीक सै। जुबान चलाए जागा, चले जा। काम धंधा कुछ फूकणा ना होता, माँ बेट्यां नै पड़े पड़े ऑर्डर देवा दो, ऊपर तै इन पै फिर रपिये फूको गोलियां के। के ज्ञान सै? तन्नै इब दिखै ज्ञान? सांझ की भौंकण लाग री कुत्ते की ढाळा के मन्नै दवाई दवा ल्या, बुखार चढ़ है, उतरता कोन्या। वा तो तन्नै दिखती कोन्या, पर साबत दिन अपणा काम, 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 काम। एक आधी आदमी नै भी देख लिया कर कि घर में भी कोई मरा है। दवाई दवा ली तो ठीक आ ले। हाँ, मेरे तो कोनी होया आराम, तो दोबारा दुआवै कोन्या? दुआ ल्याऊंगा, या बात 2-4 दिन तो लाग गए सै दवाई देणे में, एकदम आराम कोनी हो, दवाई ले आराम हो जाएगा। इस डॉक्टर की दवाई तै आराम कोनी होता, दूसरे की तो दिखा ल्या। स्याणी, 4 बजे उठूं सूं, आदू का काम सै, आ टेम लागदा तो कोन्या। तन्नै टाइम कोनी लागै, जब मर जांगी ना मैं, जब तो टाइम लाग जाएगा, जब तो 10 दिन घरां बैठ जाएगा। गाम की गाम में तो दवाई ल्या भी सकै सै। ले, फिर तो सारे काम मैं ही ना कर लूंगी, तेरे तै क्यों कहूँ? तेरा के फायदा? काम कितने सै, न्यू तो देख लियो। ठीक सै तो मैं मांगे नै कह दूंगा, दवाई दुआ ल्याऊंगा। ठीक सै, वो तो दुआ ल्याऊंगा, पर किसे का टाइम पे हिसाब भी कर दिया कर। क्या हो गया? वा बलवान की बहू टोकै थी। के कहै थी? उसका दूध का हिसाब कर दिया। घणी स्याणी बणै है, 4-5 दिन पहले खळ की बोरी गेरी थी, अर इब कितने पीसे एडवांस दूं? फिर वो टोकै क्यों है? उनकी तो नीत खराब हो रही सै, अगाऊ मांगै सै। किसे गरीब आदमी कै काम आणा चाहिए, के बेरा भले माणस कै तू ही काम आवैगा, आगै भगवान म्हारी साथ दे। घणे भाषण ना दे, तेरे हिसाब तै काम कोनी चालै, मैं मेरे हिसाब तै काम चलाऊंगा। व्यवहार बणाए तै बणाए है, गाम में अगर व्यवहार बिगाड़ेगा ना तो बेइज्जती तेरी ए सै, मेरी कोन्या। न्यू बता नै स्याणी, एडवांस दे राखे सै। तो एडवांस दे राखे तो दे दे, के बेरा अगले नै जरूरत हो। तो तू कह तो दे दूंगा। हाँ तो दे दिए। और भाई, घर में थारे सब ठीक सैं के? हाँ मौसी, हम तो ठीक सां। Our new बता, तू चाणचक देसी क्यूकर बीमार होई? हफ्ते एक पहले तो मैं आया था, जब तो ठीक काम करै थी। भाई, यारी बीमारी का बेरा ना पाटता, किस टाइम के हो जावे, और बूढ़ा शरीर होंदा जा सै। या बात तो है, सांझ नै मैं मेरा मौसा धोरै फोन मिला रहा था, जब कहवै था न्यू ले बा तेरी मौसी बीमार हो रही है, अर फिर आज किमे काम था कोनी, क्यों परसों पाणी लगा था क्यों मैं, तो आज ठा ली थी तड़कै खाद गेरांगे मखा, आज मखा बेरा ल्याऊं मौसी का एक बार जाके। अच्छी बात सै भाई, आंदे जांदे रहा करो, कह्या करें रिश्तेदारी में आया जाया करें। जबे तो आया मौसी, बेरा पड़ तेरे बिना बेरा क्यूकर आवां। भाई, फोन फान कर लिया करो। सांझ नै मेरा मौसा तै तो बात हो गई थी मौसी, फिर मैं क्यों बेबे धोरै फोन करया, राजी खुशी सारे सैं बता दी मौसा नै, अर तेरी भी बता दी थी। ठीक करया भाई तन्नै, न्यू सै बेरा लेंदे आंदे रहोगे ना तो बढ़िया रहेगा। मौसी, घणी भड़क ना लिए, अर भड़क में दूनी बीमार हो जाएगी। नै किसे चीज की जरूरत हो ना, घर नै मेरी बेबे सै, उसनै बता दे, इब यो खाणा है, आप बणा के देगी, नहाणा है, वा बता दे, गर्म पाणी करके दे देगी। ठीक सै भाई, और कौन करेगा? तेरी बेबे करे सै सारा काम। बूढ़ा आदमी की सेवा करण का मौका किसे किसे नै मिल्या करै, अर मेरी बेबे तो भागां आली है जो तेरी सेवा करण नै रही। हाँ बेटा, तेरी बेबे तो घणी ए भागां आली सै। बता मौसी, मेरी बेबे आगा का निहान दे दो, तेरी सेवा खूब करै है, हाथां पर राखै तन्नै। के हो गया? एक जोटा हो लिया, भीतर तो सुणन लाग रही हूँ। बेबे भी है घर में, भीतर भी आ जा मेरे तै फेटण, या तो उरे बैठी है। ए बेबे, बीमार आदमी है, बीमार धोरै आया हूँ। 2 मिनट बैठ लूंगा, या भी खुश हो जाएगी। दूसरे दिन बीमार हो ही रहे, या हो जाएगी ठीक, मन्नै बेरा है इसके शरीर का। कोई बात ना बेटा, जाके भीतर चाय पाणी पी ले। चल, खड़ा हो ले। घणी बात ना मारया कर, भीतर मैं बैठी थी ना, भेज देती ना भीतर। एक जोटा हो ले, के बेरा के चुगली चाटी लांदी होंगी। मन्नै तो कुछ कही भी कोन्या, मैं कित की चुगली चाटी करण दूं। अरे, और सारी बात छोड़, तू मन्नै न्यू बता, तू आया के करण है? इब तो आए रहा था 7 दिन पहला। बेबे, सांझ नै मौसा तै बात होई थी, अर बीमार का बेरा पट गया, अर माँ न्यू बोली, जा भाई बेरा ल्या तेरी मौसी का। इस खातर आया है तू? और? कोन्या, या ना करण दे थमनै काम धंधा। मेरे तै पूछी तो ना आण तै पहला, बेबे मैं आऊं अक ना आऊं। थम इतने बड्डे होगे, इतना लाबर हो रहे हो के तू? मेरे तै बिना पूछे आ जाएगा मेरे ससुराल में। बेबे, तेरे के बूझणा? अर कौन सी गलत जगह पे आया हूँ? बेबे के घर नै आया हूँ। इसका रोज का काम हो रहा है, कितै नी बीमार नै बिजली पड़दी इसके, आड़ कोनी पड़दा का। किसी बावली बात करे है। इब देखिए बेचारी की आसंग कोनी थी, क्यूकर बात करण लाग रही थी। इब मैं तन्नै दिखा दूंगी, शाम नै की छोरी का फोन आया ना, ना फुफ्फस का फोन आया, जब न्यू कूदती कूदती बात करेगी। अरे बेबे, बात सुन ले, बीमार आदमी है, इसकी सेवा करिए, टेम पे दवाई गोली देंदी रहिए। देण लाग रही हूँ मैं, किमे नी सै धंधा फुकवांदी। देखी होगी बैठी है नहीं आराम तै सोड़ में, काम धंधा सारा फूक के आई हूँ, समझ गया के? अर तू एक जोटे का उड़ै बैठा, तन्नै भाण कोनी दिखदी, तन्नै भीतर आणा कोनी सूझ्या। फिर मैं कौन सा डगर गया घर नै, तेरे तै भी मिल के जाऊं रे। डगरे जांदा जब मैं बाहर ना आती तो। कै घंटे हो लिए थे तन्ने, सवेरे आया था तू, 4 बज रहे हैं शाम के। ए बावली, 2 बजे तो आया हूँ मैं बस में, 4 ही बजे हैं। तो 2 घंटे हो गए तन्ने बाहर ए बाहर। अर के सिखाया है उसने, तू न्यू बता दे, के भरया है, के चुगली चाटी लाई है मेरी? उसने किम्मे कोनी कही। किमे तो कही है, वा बेसा है, न्यू कोनी मानै वा, मन्नै बेरा है। बावली, तेरा है यो बेईमाना, ठीक सै। अरे बेईमाना नै काढ दे, किम्मे कोनी सिखाया। कम बोल ले, बणाऊं तन्नै उरे बेईमाना, छोटा छोटा बण के रह ले। बेबे, मैं छोटा हूँ तेरे तै, मैं कित नै सींग मारदा, उसने कुछ कोनी कही तेरे प्रति। मान तो ना सकती मैं या बात, लक्षण तो खराब है उसके, बाकी ठीक सै तू कहवै है तै। बावली, तन्नै सासू बहुत बढ़िया मिल रही है, ठीक सै। घणा बोलै है, सासू बढ़िया मिल रही, तू बता कोई मन्नै बढ़िया है, घटिया है। घटिया किम्मे कोनी, ठीक सै, बेचारी ना लड़ना। मेरी चाय बना के ल्याऊं, पी के नै सैड़ा सैड़ा हो लिए पांच आली बस में उल्टा। घरां काम संभाल ले जाके नै कदे रुक के ही। एक तो रोज का काम है, फेर जो आया है ना तू इसके खातर, तन्नै बताऊंगी मैं। बेबे, तू तो बिना काम का छो ठा री है, ठीक सै। घणा मत बोल्या कर, ल्याऊं चाय बना के, बैठ जा। अर उरे बैठा रहिए। बेरा ना कोड बै पाणी ताता होगा, सारा काम पड़ा है घर का। गुंजन। आ गई। के करण लाग रही है? ए कुछ ना, नहाण खातर पाणी ताता करूँ थी, अर मैं तो तेरी ए बाट देखूँ थी। बोल बेबे, के कह थी? फोन पे बिना बताई तन्नै, तो न्यू बोली घर नै आके बताऊंगी। ए बेबे, वो कह्या करै ना, टाइम पड़े पे अपणे काम आया करै। घर के तो काम आया करें, और के बाहर के काम आवैंगे? और ऊँ भी तन्नै तो मैं धर्म की बाहण बणा राखी हूँ, अपणा फर्ज तो मैं पूरा करूंगी। बात बता के होइए। ए बेबे, तेरे तै के लुको है, कई दिन तै मेरी माँ चाल रही है बीमार, अर उड़ै मन्नै जाणा पड़ेगा। कई दिन हो गए कहती कहती नै, आजा बेटी आजा, अर फेर तन्नै बेरा तो है, आड़े का सारा काम खुंड जागा, अर वो जा ना सकता। तू डांगर हाक कर दिए, दूध के ड्राम धो दिए, अर सानी बे दिए, रोटी बणा के धर दिए। घणी तंग ना करूँ तन्नै, आके अपणे आप खा लेगा वो जीजी। मन्नै तो जाए ओड़ नै बेरा ना कितने दिन लाग जा, 2 दिन भी, 3 दिन भी। हाय, तंग करण की के बात होई? तेरी बाहण कोन्या मैं? अर हारी बीमारी तो के बेरा किसकै हो जा, मौसी भी संभालनी पड़ेगी। हाँ बेबे, बेरा ना भगवान नै के ओळे लगा राखे हैं, कदे मैं बीमार पड़ूं अर कदे मेरी माँ। तू है ना घणी चिंता मत ना करै, अपणा घर का काम करके मैं आड़ै निमटा जाऊंगी। अब मैं भी टाइम लगा दूंगी काम करण ती। ठीक सै जीजी। तू एक बात बता, तेरा भी मुंह मुरझाया मुरझाया सा हो रहा है, के बात हो रही है? बुखार चढ़े, 3 दिन हो गए। अच्छा है, अरे बुखार का तो कसूता काम हो गया। वायरल बुखार चाल रहा है जीजी, इसमें तो हाड़ तोड़ दे कती। उड़ै पड़ोस में भी हो रहा है एक और बुखार, वा तो कती ठीक ना होती। बेरा ना बेबे। तू भी दवाई ले, ठीक है, तन्नै कौन संभालेगा? स्याणी, कोशिश करिए सवेरे आण की। मैं कोशिश करूंगी आण की, पर मन्नै कह दिए तमन्ना तै, वा रोटी बणा के धर देगी, काम की टेंशन ना लिए तू। काम सारा खिंड जागा तेरे बिना। वा तो बात ठीक सै, फेर हारी बीमारी में कोनी जा पाऊँ के मैं? मैं उसका जेठ लागूं सूं अर मैं कुकर आऊंगा? तो फिर के होया? रोटी बणा के चली जाई, वा के चौबीसों घंटे बैठी रहेगी आड़ै? तेरे बिना काम कोनी चालै, किसे ती खल टुवाणी, किसे ती पीसे देणे, तावळ करके आइए। मन्नै शौक कोनी जाण का, मैं तो मजबूरी में जाऊँ, अर तू कहेगा तो मैं चली जाऊंगी, ना तो मैं टाल मारूंगी। चली जाइए, मैं कोनी नाटदा। अर रिश्तेदारी सुख दुख में काम आया करै, थोड़े बहुत पैसे ले जाइए। ठीक सै, दे दियो। बाबू, घर नै भी बात हो सकै थी, आड़ै बुला के ल्याए। भाई, घर नै बात करण तो कोनी देती वा। क्यों, वा के सींग मारै है? सींग ए मारण बरगे काम हो रहे सैं। ना भाई, हम मारां सींग। तन्नै घर तो दिखदा ए कोनी। घर में के भी हो रहा है बाबू? सारा काम होया है, मिला थमनै। हाँ। न्यू बेरा सै, यो सारा काम करै कौण सै? मैं अर तेरा बाबू। रहण दे माँ, तू सारी हाण तो बीमार रह जा है, काम कुइयां कर ले है। ये बीमारी भी थारे कारण लाग रही सै। हाँ भाई, हम इस घर के सदस्य कोनी के? रोटी मांग ल्यां, चाह पाणी मांग ल्यां, कोई छोटा मोटा काम कह द्यां, सीधी खाण भाजै तेरी बहू। हाँ बाबू, बाहर का देणा हो थमनै कोई रोटी, क्यूँ मेरा जुलूस काढण लाग रहे हो? बुढ़ापा में दो टूक मिलै है ना, ये खा ल्यो। ठीक है भाई, इसी औलाद जाम दी हमनै, खाणे पड़ेंगे जिसे टूक मिलेंगे। तो खा ल्यो जिसे मिले हैं उसे। तुम्हारा कसूर के है? क्यों, कसूर क्यों कोनी? के बात सै? के गोली मार दी मन्नै थारै? क्यां का कसूर पूछण लाग रहे हो? अर तू, उड़ै बात ना होई थी के थारे तै? उरै के करण आया है? ये बुला के ल्याए हैं मन्नै। के बात? बुढ़िया, तेरे पे टिक्या ना जाता मन्नै लागै। जिसे टूक मिल रहे हैं ना, वै भी कोनी खाणे थमनै। बस। बेटी, कोई काम की बात थी, वा बतलावां थे इसके गेल्यां। सुण ली मन्नै थारी काम की बात, मेरी चुगली पीटणी थमनै उड़ै आकै भी। ए बेटी, तू भी समझण की कोशिश कर। न्यू कहा करै, मारे का घा भर ज्या, जबान का ना भरया करै। थारी जुबान डटे है के, जो मेरी जुबान डटेगी? के सिखाण लाग रहा है इसने? इसका घर मेरे ते ही बसेगा, थारे ते कोन बसे। हो ली थारी जिंदगी पूरी जितनी होणी थी। खड़ा हो ले इबे, के करके मानेगा? जा भाई, बंध जा इसके पल्ले का तू। बुढ़िया, घणी मत बोले, तने घणे दिन हो गए बोलती ने, मेरा जी तो इसा करे तेरी घेटी में गूठा दे द्यूं। चुप रह ना, तू क्यों बोलण लाग रही? अरे बेशरम, तने शर्म कोनी आंदी? या तेरी माँ के ऊपर हाथ ठाण लाग रही अर तू खड़ा खड़ा देखण लाग रहा। ए माँ, आई जद किसी थी या, गऊ बरगी, थमने सींग जमाए हैं, इस पर अत्याचार करया करदे इतने। ये जौन जिसा उसा तो होणा ही पड़ेगा, ये तो है ही दूध के धुले। चलो, रो लो ही बैठ के नै उरे। श्याणा, ये तो अपणे में कसूर काढ़ गई। ठीक सै, अपणे कर्म माड़े हैं, ना बोल्या कर तू घणी। माँ। गुंजन। हाँ माँ। आ गई बेटी। यो के हाल बना रख्या तने अपना? ए बेटी, अरे बीमारी का के बेरा कद लाग जावे। कुछ बीमारी माँ तू अपने हाथां भी लगा रही है। अगर टाइम पे दवाई पानी ले ले ना, तो बीमारी इतनी आगे ना बढ़े। बेटी, कौन ऐसा इंसान है जो ठीक ना होना चाहता? कह्या करें, पहला धन ने अपनी काया ठीक होया करे, और दवाइयां खातर तो रपिये चाहिए होया करें। रपिये मेरे पे सै कोन्या। माँ, बावली बात करे के तू? तेरा बेटा डिम्पल रह्या, और वो इसा था तो नहीं, फिर इतना बदल क्यूकर गया? वो एक काम का हो तो मने के जरूरत सै? वा सै ने, वो सारी हाण उसने काबू में करे राखे सै, डरावे है, धमकावे है, मैं चली जाऊंगी, केस कर दूंगी, पुलिस ने बुला लूंगी। म्हारी तो हालत खराब कर राखी बेटी उसने। फिर माँ, तने या बात पहला क्यों ना बताई? किसका आगे रोऊं? मेरा आगे रो, अपनी छोरी आगे। मेरे तै बतावे तो खींचूं उसके कानां ने मैं। अरे, जिस पेट तै तू पैदा होया, उसने दवाई नहीं दवा सकता, तो फिर किस काम का है तू? इसे आदमी होया करे के? कित सै वो? घर ने कोनी बेटी, वो ड्यूटी पे जा रहा है। तो माँ, ड्यूटी पे जा रहा है तो के होया? यो तो उसका फर्ज है, किसी और ने कह के जावे, वो दवाई दवा के ल्यावे। इतनी जिम्मेवारी समझे ने तो या म्हारी हालत ही ना होवे, गुलाम बना के रख रख्या उसने। ए माँ, मेरे तो एक बात समझ में कोनी आती, ये नू नहीं देखती, ये म्हारे माँ बाप भी है, उनकी गैला कोई नू करेगा तो किसा लागेगा? और कल इसके बालक होंगे और जब ये इसकी गैला ऐसा करेंगे, फिर किसा लागेगा? उसने इसे बात का तो कोनी बेरा कि वा अपनी अगत में कांटे बोण लाग रही सै, पर हम कहां के, हम तो पराई जाई है वा तो, उसने तो समझावां के। ना माँ, उसने कुछ मत ना कहे। उसने तो बन्नो ने सेज पे बैठा कर ना उसके पैर दबाया करो तुम, पूजा पाठ करया करो उसकी, जब तो छोरा राजी है। और जब उसने किमे कहोगे तो थारे तमने खाण आओगा वो। धीरे बोल ले बेटी। क्यों धीरे बोल ले? तेरे गेली भी लड़ाई करेगी। हाँ, लड़ लेंगे, देख लूंगी। मैं ना चाहती। इतनी सूनी कोन्या मैं। मैं ना चाहती कि मेरी बेटी गेली भी सींग मुड़ जाओ। ए माँ, फिर रहो फिर चुप, उड़ाओ अपना मजाक। नुए तड़फे चाहिए, खाट में सड़ सड़ के मर जाएगी। और बोलिए मत ना, और ना मन्ने बोलण दिए। आदमी देखे भाई, पर तेरे ते तला तला। क्यों, मन्ने के कर दिया इसा? क्यों के? माँ बीमार हो रही है, तो उसने दवाई भी नहीं दुआ के लेकर आया। कौन कह दवाई कोन दुआंदा? अच्छा, माँ पागल कुत्ते ने पाड़ रखी जो अपने आप बैंडी जा है? इतनी ऊपर होगी के वा चंडाली, जो तने अपनी माँ नहीं दिखती? माँ दिखा है मने, अर लुगाई भी दिखा है। इब के करूं, बीच मझधार में फंस रहा हूं। नीने पड़ूं तो कुआ, नीने पड़ूं तो खाई। मेरे तो एक बात समझ में आ गई, बीच मझधार में तू कोनी फंस रहा, मैं फंस रही हूँ। जिन माँ बाप ने हम ओड़ जोड़ करे, अर 9 महीने तू पेट में राख्या, अपने खून ते सींच्या, तने उसते दवाई दुआ के लेके आनी चाहिए। अर तू उसते के कहे, कूण में पड़ी रह। देख बेबे, बात इसी है, तै न्यू चाहंदी हो मेरा घर उजड़े अर या बैग ठा के जा, तो मैं वो काम भी कर जाणू हूँ। ना ना भाई, अरे मन्ने कोनी उजाड़ना तेरा घर। मैं तो नू चाहूँ तम लद्दो बद्दो बडेरां आला बसाओ। अगर तमने माँ बाप इतने भारी हो रहे हैं तो फिर मैं अपनी गैला ले जाऊँ हूँ। तो ले जा बेबे, मेरा भी सुख ते बस जाएगा घर। सही कह भाई, बेला लत्ते आली तने इतनी प्यारी होगी और माँ बाप तने इतने पराए कर दिए। वाह भाई वाह, या उम्मीद नहीं थी भाई मन्ने तेरे ते। उसके दो रैपटे मार दिए ना, बैग ठा के जांदी दिखेगी अड़े तै। अर वा तो आज की आई होड़ सै, उसका ना बेरा कद भाज्या कद ना। लुगाई तो कितनी ए लियाओ, माँ बाप नहीं आया करे। मेरे तै समझाण का कोई फायदा कोनी, ठीक? तो फिर किसने समझाऊं ना? बाहर क्यां तै कहूं के मैं आके नै कि मेरे माँ बाप ने दवाई दुआ के ल्याओ, रोटी दो? तेरे सीने में दिल कोनी के? तड़फ नहीं लागती तने? क्यूकर इंसान तकलीफ में तड़फण लाग रहा है अर तने अपनी लुगाई लुगाई दिखे है। अरे रांड का इतना भी गुलाम होया करे के? इब तै चाहे किमे कह बेबे, मेरे बस की बात कोनी देख। ठीक सै तो रह अपनी राजी में। ई घर ना सर पर धर के नाचिए और अपनी बहू ने भी। और मैं तन्नै कहूं, जिसी तन्नै मेरे माँ बाप गेला कर रखी ना, भगवान तेरी गेला भी करे। तड़फेगा डिम्पल तू। ठीक सै, कर देगा भगवान, जो होगी वो देखी जाएगी। आ गए? आ गया। एक दो दिन की छुट्टी ले लो यार। क्यां तै? मन्नै ना कल्ला घर जमा खाण ना आवे है। छुट्टी ले ली, खाण नै मेरा बाप दे के जागा? माँ बाबू नै बुला ले कम तै कम, मन्नै न्यू थोड़ी कही थी जिंदगी भर खातर उड़ै भेज दे। फिर भेजे किसने थे? तन्ने काढे थे वे, ताशे राख्या करती सारा दिन। ताशे राखण नै मन्नै के उन तै तोप चलवा ली थी, थोड़ा बहुत काम करवा लिया करती। काम करवाया करती ना, जद्दे वे गए हड़े तै, दुखी हो गए थे जम्मा। उनके सहारे कम तै कम मेरा टाइम पास तो हो जाया करता, लड़ लिया करती उन तै आके नै। इब है ना भीतर जाण नै भी जी ना करता, न्यू रह बस कोड बरसी का हो गया आप। तो ठीक सै, जाके बुला ल्या, मन्ने के कहा है? मैं के बुला ल्याऊं, सेती तो चालोगे। मैं कोन जाऊं। क्यों कोन जाओ? या कोई बात थोड़ी होवे है, ब्याही तो थारै आ री हूँ, ताम कोन जाओगे तो कौन जाओगा? अरे भाई, तेरा तो इसा ब्याह होया, तन्ने तो कति फोन ठाणे बंद कर दिए। देखियो जी, चार पांच फोन मिला लिए, ना फोन ठावे, ना कोई जवाब देवे, अर ना माँ बाबू तै बात करा रहा, के बात सै? बात किम्मे कोनी बेबे, टेम कोनी लागदा बात करण का, काम में इतने हो जे हैं। टेम कोनी लागदा? ले, पहले तो तू हर हफ्ते उरे बेरा लेके जाया करदा, तेरी मौसी का भी, मेरा भी, रोज मेरे तै बात करया करता। इब तो तन्ने 5 दिन तो फोन ठाए होगे मेरे। बेबे, ब्याह तै पहले अलग बात थी, इब अलग बात सै। भाई, ब्याह तो मेरा भी हो रहा, अलग के बात सै, बात तो मैं भी करूँ हूँ थारे तै, फिर तेरे बात करण में के जोर लग गए हैं? जब बता दी, बार बार घुमाणी है के ये बात? कोनी टेम मन्ने। देख ल्यो जी, के कहण लाग रहे हो, देखे तेवर बदल गए कतिए। तेरा भाई है, तू देख, मैं के बताऊं? मैं न्यू कहूं थी, मेरा जी कर रहा था एक दो दिन माँ बाबू तै फेट खाण का, अर मैं तेरी गेला ही चालूंगी। बावली है के, ये हाथ जोड़ूं बेबे, ठीक सै, मुश्किल में मेरा घर बस्या सूं परसां तै, अर तू डगर जेगी ना, जमा उजड़ जा। उजड़ जागा? मैं के तेरी बहू ने न्यू कहूँ चली जा उड़े जाके ना, मन्ने दो रोटी तो खाणी है रे जाके ना, मन्ने के करना है भाई? बावली, उसका स्वभाव इतना बेरा कोनी के। अर सुन बेबे, जै तन्ने माँ बाप तै मिलणा है ना, उन्ने याड़ लिया, आप जमा छिका रख्या उन्ने। ए, तन्ने शर्म नहीं आंदी रे? पाल पलोस के बड्डा करया तू, ओड़ जोड़ करया तू, ब्याहया थ्याया, वे माँ बाप है वे? लाल लत्ते आली आगी तो तू इन्हें घर तै काढेगा? बावली, सब बड्डे करे हैं, इसके भी माँ बाप थे, यो भी बड्डा करया है, तन्ने घर तै काढ दिया हुआ है, तन्ने शर्म कोनी आई? आ तन्ने उनका नाम लिया तो कितना दुख होया। माँ बाप का फर्क हो जाए, फिर मेरी माँ तो बहुत सूधी है। अच्छा, तेरी माँ तेरी माँ, म्हारी माँ किम्मे नी। पर सूधी की कह है, वा बेचारी थी, उस बेचारी थी, टेम पर ना तो खाण देंदी ना पीण देंदी, 24 घंटे आंख्यां में आंसू रही जा है, गोड्डे पर कोनी टिकण देंदी। फिर मन्ने के वे काढे थे, आप गए हैं वे तो झोला झंडी ठा के ने, आ रही थी उनकी छोरी लेगी। लेगी कोनी बेबे, वो तन्ने मजबूर कर दिए हैं। जब गए सैं, अर जब तन्ने इतने प्यारे लागन तेरे माँ बाप है, तो खड़ी खड़ी तू जा अर उन्ने लिया। अरे भाई, नू क्यों कर रहा है रे तू? माँ बाप नू क्यूकर रुलते हांडेंगे मेरे? जो जिसा करेगा ना, उसा ही भरेगा, ठीक सै? तन्ने किसे कर्म कर रखे हैं, उनका गेली भी इसे होंगे। वो मरा भरी जान दे, म्हारी छोरी तीनों नहीं कह देंगे, कह के आइए बेटा। ए जी, मेरे पछतावा हो रहा है, चालो ने ले आवेंगे माँ बाबू ने जाके ने। बता संदीप, के करना है? करना क्या जी, फिर वही ड्रामे दिखाऊंगा, किसे की कोनी माने। मेरा माँ बाप ने कही थी। ना भाई, मेरे समझ में आ गई, इब कुछ कोनी दिखाऊं मैं। ठीक सै तो, वे कित्ते कोनी गए, आ जाएंगे। या तो मेरी संदीप के बाबू की प्लानिंग थी एक। मौसा, डिम्पल जी सही कहवै है। उदन आ था, मन्ने भी समझा ली, मेरे सिर पर चढ़ गई। उसका तो यो और बहम सै, आवां नहीं है, इन्ने और सकावां तेरे प्रति। मेरा माँ ने भी समझा ली, मेरा बाबू ने भी समझा ली, पर या मानदी कोनी, अपना दिमाग की चलावै है। बेटा, घर में सदस्य तो चार ए हाँ, रोला किस बात का है? मौसा, इसका सुहान कोनी। अर तम एक काम करो, डिम्पल सही कह है, तम छोरी का डगर जाओ, एकली रहोगी घर नै, किसकै गेली लड़ेगी, भित्ता कै टक्कर मारेगी, आप समझ में आ जाएगी। अर यो थारै दूर कोनी, अर ना ताम इसनै भूंडे लागदे, मजबूर है, जब कहो ये बात है। हम भी बीच बिचाळै फंस रहे हैं भाई, अर डिम्पल की भी समझ में आवै है, यो भी के करै बेचारा, म्हारै कानी बोलै तो मर गया, अर बहू कानी बोलै तो मर गया। बाबू, मैं हाथ जोड़ के कहूँ, मेरा यो फैसला मान लो एक बार। ठीक सै बेटा, हम के तेरे तै बाहर सां? के करूँ, फंस रहा हूँ बाबू मैं। ठीक सै, कोई बात ना बेटा, फिर शांत रहिए, लड़ाई झगड़ा ना करिए, आड़ै कोई छुटवाणिया नहीं आवैगा। उस बात की तम चिंता ना करो, मेरै प्लानिंग समझ में आ रही है। अर एक बात का ध्यान राखियो, उसनै नहीं बेरा पाटना चाहिए कि अपनी प्लानिंग है। सही कहा मौसा, अर शर्मिंदा हम भी हो रहे हैं थारे तै। क्यों, या उलाहणा के काम करवावै? मेरा बाबू तो आज न्यू बोल्या, भाई मैं कोनी जांदा, मन्नै शर्म आवै चौधरी तै, ठीक सै। अर तू ए डगर जा, मानना तो ठीक सै, नहीं अपणा पैर पकड़ के गलती मान आइए। कोई बात नहीं संदीप, बेटा, चल। ये तो घर घर की कहानी हो रही है। अरे तो तेरी समझ में आ गई हो ना बेबे, न्यू कर, तगाजा जाके उननै ल्या अर गलती मान लिए, पायां में पड़ जिए, सेवा करिए। मैं आज के बाद उनके ऊपर कुछ भी अत्याचार ना करूं जी। चालो, लेके आवेंगे उन्नै। चालांगे, चाह बना दे रिश्तेदार खातर। ले आऊं हूँ।